मैं घूंघट में हूँ, मुझे बहुत अच्छा लगता है घूंघट देना। कैसी लग रही हूँ मैं बाहर आके बैठी हूँ, कोई मुझे देखे और बोले हाय कोको तुम क्या कर रही हो। कोको, हेलो कोको, हे कोको, इधर में देखो, इधर में देखो। कोको रानी, ओ कोको रानी, कोको रानी, वो है हमारा घर, ये है हमारा घर, और ये है हमारा वैन, और ये है हमारे भाई का गाड़ी। कोको रानी, সুইটি, ওই দেখ কি পড়ি দিয়েছে ওকে মুখে। আমি এখন গভীর চিন্তায়, কবে আমার বর আসবে আমাকে বিয়ে করবে। ওই যে ঠাম্মা যাচ্ছে ওই দিক দিয়ে চলে গেল। Hey you, listen to me, you are my love, জানো তুমি, তুমি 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 কাকা কাকা কাকা